हेलो हाय नमस्कार जोहार सब मन के फिर से एक नया वीडियो में स्वागत है। और आज फिर से मैं आ हूँ हमर गांव कर जन की फुटबॉल मन खेलना से बटे। और आज रूरी मन के पूरा स्पेशल वीडियो में देखाए वाला हूँ और रूरी मन के बताऊँ आज बचपन कर जन की हमर खेल कूद होला बचपन कर जन एखन रूरी मन सुन रह एखन थोड़े एक एखन सुन रहा एक ठो बहुत ही चर्चा होते रहे जन कि हमार बचपन वाला प्यार वाला। तो बचपन कर हमार छुआ मना है बचपन कर का कहिला ये देख ठो ये। तो आई जरूर मन के बचपन वाला प्यार वाला जोन गाना है सब मन गाय के रोरी मन के सुनावे और लास्ट में मैं भी रोरी मन के सुनाऊँ। तो रोरी मन के पूरा सुनावे सब अपन अपन अंदाज में सुनावे और बतावे कैसन गाना को गावे ना सीखे। और सबसे पहले हमारे यहाँ से नाम बताओ का ना है के। हेलो आनंद ही ने देख आनंद तो गाना गाय दे। जाने मेरी जाने मन बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। इतना उदास में गावे हल तो सब पगलाए जावे। जाने मेरे जाने मन बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। हाँ, चल आइया। जाने मेरी जाने मन बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। सच्चा मेरा प्यार जान तुझे किया है बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। संगे संगे जात रे पानी कंधा तोड़े ले भुला गेले का। गाना और क्या है और क्या हम दिगो जाने मेरी जाने मन बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। जाने मेरी जाने मन बचपन का प्यार भूल नहीं जाना रे। जैसा मेरा प्यार है प्यार तुझे किया है बचपन का प्यार भूल नहीं जाना रे। जाने मेरी जाने मन बचपन का प्यार भूल नहीं जाना रे। जैसा मेरा प्यार है वैसा मेरा प्यार है जैसा मेरा प्यार है। का गाना है कि यार समझ नहीं आओ लेकिन बहुत ही अच्छा लगेला। तो एखन मोए फुटबॉल कर वीडियो बनाए वाला हूँ वो भी पूरा गजब वाला गिम्बल में। तो रो मन वीडियो में बने रहो और मौके उसी मारे वाला है। हेलो हाय। तो एखन बाजते हमर 10:30 बजे जाते राती कर और हमर घर घर खाना पीना सब मने हो गया और मैं भी एखन एखन खाए के ऊपर उठा हूँ। तो आइज उसन खास कुछ वीडियो वीडियो नहीं बना हूँ, मतलब कहीं नहीं गलो, बस एडिटिंग करत रहूँ मैं घर का जन शादी वाला। तो कहीं घूमे नहीं गलो आइज, तो उतना ज़्यादा वीडियो नहीं बना हूँ बाहर कर। बस सांझी घर ही जा रहा हूँ मैं जन की फुटबॉल खेले जा रही। तो बहुत ही मज़ा अलग छुआ मन से छोट छोट छुआ मन से मिल के और जन कि हमार बचपन कर प्यार वाला गाना गाए के बहुत ही मज़ा अलग। तो एखन 10:30 बजे वाला है। तो मोए जैसन कि कल कर वीडियो में मोए स्केच बनाए रहो, तो आज भी एक जना के स्केच बनामो। और रोरी मन के पता देख चाहो तो जे मन मोके इंस्टा में फॉलो नहीं करी तो रोरी मन जाके फॉलो करो। और रोरी मन फोटो भेजा भले मैं हर वीडियो में एक एक फोटो बनाए वाला हूँ एखन से, मतलब कल से स्टार्ट कर रहा। तो आज कर जन मैं फोटो बनामो वो भाई कर नाम है कि हमार सपनदीप बड़ाइक। आइज मैं ओकर भाई कर बनाए वाला हूँ जौन की मैं फोटो भी निकला हूँ फ़ोन में। और रोड मन के बता देख चाहत हूँ मोर जौन की इंस्टा आईडी है कि वो है कि बुधराम ब्लॉग, खाली बुधराम ब्लॉग है के। तो रोड मन फॉलो नहीं करिए तो जाके फॉलो कर लो, काहे कि बहुत ही ज़्यादा फायदा होए वाला है। काहे कि मैं डेली एखन हर वीडियो में एक एक ठो फोटो बनाए वाला हूँ। तो हमारे यूट्यूब में जे ज़्यादा अच्छा कमेंट करी उकरे फोटो के मैं बनाए वाला हूँ और वीडियो में मैं मेंशन करमू हमार हर वीडियो में। तो चलो सबसे पहले तो मैं आइज कर जन फोटो सिलेक्ट कर हो कि मैं बनाए लेन और उकर बादे बादे रोरेमन के फोटो देखामू कैसन स्केच बन है और उकर बादे रोरेमन कमेंट करके बताओ श्योर। तो पहले मैं अपना काम कर लें, उकर बादे बादे रोरेमन से फिर से बात करमू। सो फाइनली जौन की स्केच बनाते रहो को कंप्लीट हो चुकी है और रोरे मन देखते ही कैसन लागल कमेंट करके बताओ श्योर। और सॉरी ई टाइप कर कुछ बना हूँ मैं स्केच हमार सपन भाई कर है के। तो और मोर जोगाड़ देखती रोरे मन ई जौन एक रस्सिया है कि मैं बांध दे हूँ और ऊपरे बड़े जौन एक है उन्हें बांधल है और हिने पंखा है ओहेले ज़्यादा एगो थोड़े हिलत रही सन करके। तो मोर जोगाड़ पाती कैसन है ओके भी बताओ। तो चलो आज कर जन वीडियो रहे जन की ब्लॉग वीडियो उतना खास तो कुछ नहीं बना हो, लेकिन उम्मीद करत हो आज कर वीडियो भी रोरे मन के बहुत ही ज़्यादा अच्छा लग रही। और जन की जन स्केच वाला जन प्रोसेस बनाई हर वीडियो में मैं एक एक ठो स्केच बनाऊँ। तो रोरे मन हमारे चैनल जन की का कहिला इंस्टा में अगर रोरे मन फॉलो नहीं करी तो फॉलो कर ले, कहा है कि मैं हूँ ऐसे फोटो लेगूँ। और जौन भाई मन जितना वीडियो में अच्छा कमेंट करवे मैं उकरे फोटो बनाए वाला हूँ हर वीडियो में। तो रोरे मन फटाफट जाके हमारे इंस्टा आईडी जो ना है बुधराम नहीं सॉरी बुधराम ब्लॉग ओके फॉलो कर लो। तो चलो आज कर जो वीडियो रहे सके यह जब ख़त्म करीला। और सपन भाई के मैं रिक्वेस्ट करमू हाँ थोड़े कमेंट करके बता कैसन लागत है रोर स्केच को। तो एखन राती हो जाते मतलब मोके स्केच सॉरी सॉरी का मैं कहत एडिटिंग करे भी आहे तो एग्जाम चलत रहे उकर पहले कुछ पढ़ लेला उकर बाद एडिटिंग करके थोड़े कुछ पढ़े भी आए मोके। तो आज कर वीडियो के हजर रखिला और मैं उम्मीद करता हूँ वीडियो बहुत ही अच्छा लग रही है। और रोरे मन हमारे चैनल नया चैनल के सब्सक्राइब करे ना भूलाब और बेल आइकन के प्रेस करे भी ना भूलाब, काहे कि मैं जैसन भी वीडियो डालूँ रोर मन से जल्दी पहुँच जाई। तो सब मन के दिल से धन्यवाद देता हूँ, thank you so much. रोरे मन इसने सपोर्ट करते रहो। तो चलो आज कर जन वीडियो रहे के हजर रखिला और सब मन के जोहार और गुड नाइट।